मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। इश्क बुरा जंजाल समझ में आगी रे, इश्क बुरा जंजाल। जो प्यार कर गए वो लोग और थे। ठीक सै भाभी, तू चिंता ना करे, यो मैं अपने आप करवा दूंगा। ठीक सै, जितने रुपये लाग्गें ना, मेरे तै बता दिए सब। रुपया की चिंता तू क्यों कर रही है? मैं भाई मुकेश तै अपने आप बात कर लूंगा। ठीक सै। भाई रो, या ना शर्म भी ना आंती, डोरे गेरती आने दूसरे के माणसां पे। इन्हें बिठा ले, इसे के ले ले सात फेरे तू। के रासा है? क्या करा था इनके? काम था। क्या का काम था? सारी बताऊं तने। ना फिर इस लुगाई के लिए काम था तने? मैं न्यू कहूँ अपनी सोच ने सुधार ले, ना तड़ाक मारूंगा। दड़ाक तो मारे देगा मेरे, के गू खाण जा रहा था, न्यू बता दे मेरे। मैं गू खाण जा रहा था? तो तेरे न्यू बेरा, मेरी एक तलाक नहीं बनती इसकी गेल्या। तो तेरा ठेका है के? तेरे हिसाब से जीवांगे हम। मेरा ठेका ठाओगा, मेरी गेल्या ब्याह रखा ना तू। कोनी ठांता, ठुआ ले जिस पे ठुआना हो। घणा नहीं बोले किमे? तू नहीं बोलती, हैं? बेलाज। फिर इसे गेल्या ले ले तू सात फेरे। हाँ, ले लूंगा, टाइम आण दे। हाँ, देखा, मेरे पहले जच्चा थी किमे ना किमे चक्कर चाल रहा है तेरा। मैं न्यू कहूँ दिमाग मत खराब करे, पहले 200 बीपी है तेरा, मारूंगा दड़ाक, उड़े टाइम लागेगी। अच्छा यार, मैं चुपचाप खाए जाऊंगी तेरे दड़ाक। मेरे मुंह में जबान है कोनी, मेरा माँ बाप है कोनी? इतनी लंबी जबान है तेरे, बोलण लाग रही है घंटे की, न्यू ना देखती गाम राम में कोए देखे कि ना भाई देखता। रोई माणस खाणी, मरियो इनके आगले पाछले, देखे ना। तेरे मर जा तेरे। क्यों मर जा मेरे? क्यों मर जा मेरे? मरे इनके। अब तू घर के नो ले। बोल बाली। शर्म भी कोनी आंती। तो ना है। खुद की लुगाई घर ने रही, दूसरे की लुगाई गेल्या गू खावे हो। मैं न्यू कहूँ मैं कित गू ना खांता। अच्छा? और के करण बड़ रहा था? काम था। और कोई भी कोनी था, उसकी गेल्या लाग रहा था तू बतावे लाण। अब बट में 20 काम हो मर्द माणस ने। लुगाइयां ते? हाँ, लुगाइयां ते भी हो जा काम तो। हाँ, लुगाइयां ते हो जा काम तने। हाँ। तेरे जैसा बेहुदा आदमी। तू होगी बेहुदी। पापड़ पाड़ूंगी मेरी भाभी रांड के। अरे तेरे मैं पाड़ूंगा, चाल तू। जब तक बनाऊं इंस्पेक्टरनी, देखिए ना इतनी हाण में। आ बेटी, देख किसी बेहुदी रांड सै, उन्ने न्यू शर्म नहीं आंती, बेशर्म ने क्या बोलण लाग री है। अर तन्ने गलती कर दी, मैं रोक दी ना, पां धर के पाड़ूं मेरी भाभी की ने। भूंडी गैल भूंडी ना होया करे, भीतर चाल, भीतर चाल के बात करेंगे। बेटी, करते गेला करे अर पाप धर्म तै के डरे। इस गुंडी ने, जिसी या गुंडी खुद है ना, या डांडो न्यू सोचे सारे इसे होंगे। फिर माँ, बेहुदी गेला बेहुदी ना होया करे, तने बेरा है ना वा जिसी है। न्यू बता बेटी, क्यूकर चुप रह जाऊं? वो बिना काम में न्यू करे गई, ना माँ, ना माँ। इसी बेहुदी ने, मेरा तो जी तो ऐसा करे था पकड़ कर भड़ा भड़की दूं। न्यू कहा करे, छाल तो बोला, छालनी भी क्या बोला, जिसमें 70 छेद। हरामजादी जिसी सै वा, इसी औरां ने जाणै है। अर के के कहेगी बात ने? क्यूकर बर्दाश्त होगी मेरे ते? कहण दे ना माँ, क्यों गाम ने तमाशा दिखावे तू? उसका तमाशा कोनी सुना लोगां ने, न्यू सोचेंगे इनकी बहू में कमी होगी, ज्यां तै या चुपचाप रहगी रे। अरे इब की बार है ना, मुकेश का फोन आवे, मेरे तै बात कराइए, मैं कहूंगी उसने, बेटा उस छोरे ने मत बुलाया कर, गऊ का जाया दलदल में फंस रहा है, इसी हर्रा ढांडी वा छोरे ने तास री है। अरे बेटी, जाऊंगी उसकी सासू धोरे, उलाहना दे के आऊंगी, कती नहीं मानू, अर इब नहीं रोक देगी मन्ने। ठीक सै माँ, जो ठीक लागे अपना कर लियो आप। ठीक है, कह के आऊंगी, अर इब्बे जाऊं, अर ऊं तो सबने बेरा है, सोने के के दे साई लाग्या करे, म्हारी बहू इसी बढ़िया, पर फिर भी छोड़ूं नहीं, भिड़ा के आऊंगी उसने, जा सूर। मेरे गेल्या फालतू दिमाग खराब करने की जरूरत नहीं, तेरे तै बता दी है। इब फोन करूंगी मेरे बाप धोरे। तेरा बाप तो मेरा है। के बात होगी? उड़े जा रहा था मुकेश सर का, उसकी रानी धोरे गू खाणी हो। मैं तेरे मारूंगा। ला हाथ तू, ला हाथ। तो रुक जा रे, बात। तो के मैं गाम में जा रहा हूँ माँ? क्यों जा रहा था? अच्छी जा रहा था। रुक बेटी, रुक जा। उल्टा बोलना जरूरी है? तो इसका बोलना जरूरी है इतना फालतू? कि हम बाहर थी, इसका डाउट था, घर आके ही पूछ सका थी, तो गाल में चिल्लाती है, इज्जत कोनी म्हारी। अच्छा, तू रुक गया चिल्लाण तै? तो बिना बताए। तो अपनी इसी तिसी कराऊं के, जब ना डरता तू। तो अपना आराम ते भी बात कर सकता। तो मैं या बात उससे कह दे दूं, मैं लेके बात कर। लुक लुक के जायो, जानबूझ के लुक लुक के उनका घरां। वो मुकेश भी कोनी था। मन्ने के बेरा के गू खाण जायो। मैं उसने लेके भाजूंगा। ले। बात। ले। तुम ना डटे, क्या करूं? डटता है कोनी? या डट गई। मैं बात करूं ना? मैं तो डटे रही हूँ। बस। ठीक सै, बस आ दियोगा तेरा ढूंढ। तार लूंगा भाई पर गेला। हाँ, तार ले, खा ले। इतना वो मना दंगल है, इज्जत तू तारण लाग रहा है, ठीक सै? या मेरे बांगड़ी ठाणा रो कुछ नहीं, वो ना दिखती तने। तो क्यों गू खाण जाया करे उनका? माँ, काम था, काम सिर गया था, बिना काम ना गया मैं। लो पूछ ले, मेरे धोरे कौन से माणस आवे काम करण ना, वा के ले रही है भाई? हैं? जब भी खबर आवे है, तू ना कपावे। माँ, इस बारे में मैं सफाई नहीं देना चाहता कुछ भी। देवेगा क्यूकर? खोट सै तेरे में। मेरे में कोई खोट ना है। सुणे, चिकने थोबड़े आली, जबान ने संभाल के बोल्या कर तू। मैं बात, बेबे, बात तो सुन। सुन बेबे, मैं बात करण आई हूँ। इस छोरे का कोई कसूर नहीं। जब मेरे छोरे ने इस धोरै फोन करके न्यू कह दी, म्हारा फोन खराब हो रहा भाई, तू ठीक करवा दिए, तो क्या जुल्म हो गया? छोरे ने क्यों कर दिया? थारी बहू ने कर दिया फोन। बेटी। हाँ। तू है ना। ए, मेरी बात तो सुन। बकवाद लाग रही करने। तू थी भी उड़े। ए, मर लकान लाग रही। तू टोकणी तार ले, जा। माँ। बात ना, बात सुणे। पहली बात बेबे, मेरी बात सुन बेबे, तू छोरे ने पिसवा री है, और क्यों पिस रही है? ये ढांडी की सारे गाम में तमाशा दिखा दिया, इतनी गंदी बोला, छोरे ने जुल्म कर दिया कती। एक बार मेरी सुन लोगी? सुना दे। हैं? मेरे घर आ रही है, थोड़ी हलीमी तै बात करया करे, ठीक है? मेरी बहू तो गलत बोल के होगी तो जीजी, कुत्ती हलीमी तो नहीं, घणी चिकनी है, मेरी घणी। म्हारे घर में खड़ी होके मन्ने सुनान लाग रही है तू। ना, तेरा अपनी ने राख काबू में। सुना देगी, एक बार रुक तो जा। न्यू क्यूकर सुना देगी बाण? क्यों तू मैं बन रही है? मैं के मैं बन रही हूँ? पहली बात तो तन्ने इस तरह काम था ना, तो तेरा छोरा बेबे म्हारे घर आ जाए, मेरे तै बूझ ले अक बेबे ताई कित सै वो, हैं? जब इधर काम करवाना तो उसने मेरे धोरै आणा चाहिए था, यो उड़ै बुलाने की क्या जरूरत ए, फोन करया था, वो होता तो इसकी जरूरत है। क्यों भरे? गाम पानी का भर गया के मेरा खसम क्यों? फिर तो देख बात, देख, ना, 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 फिर देख ले माँ क्यूकर बोलने लग रही है। फिर बात गलत सै बेबे, बात न्यू जाड़ ना काढ़े। मेरी बहू ने ए माँ, कहने लग रही। क्यों इसके सिर पे चढ़ रही मेरे की? मुकेश जा रहा है गुवाहाटी और उसने फोन करा था, तेरी भाभी का फोन खराब हो गया, मैं फोन लेने चला, मैं मन्ने शहर में जाना है, मैं करा दूंगा ठीक। तो फिर करा देगा तै अपने घर। मैं घरां थी जिबे, खाली आके ही छोरा। झूठ बोला, अपने की मेर लेके आई तू अड़े। कौन ए, मेरी बात सुन बेबे, 100 बातां की एक बात सै, मेरी बात सुन, 100 बातां की एक बात सै। मेरे छोरे ने जब तेरा छोरा नहीं था, तो पाछे तै क्यों बुलावे थी? हाँ। चल छोड़ या बात। मेरी बहू तै बेबे, मेरी बहू तै उल्टा बोल लगी तो देख, खील पतासे तो या भी ना दे। डट जा, तन्ने भी जरूरत पड़ सके है आदमी। ना, ना, जरूरत पड़ सके है, मैं या बात नहीं कहती, जरूरत आदमी ना आदमी की जरूरत पड़े है, पर तू एक बात हिसाब लगा, तू और बड़ी तेरा बाल धोले है रे शर्म है, हैं? हमने तो लड़ाई सुलझानी चाहिए और हम लड़ाई ने बधाण लाग रहे हैं। सुन, एक बात बता, हैं? तू भी स्याणी और मैं भी स्याणी, गाल कम है, तेरे छोरे की इज्जत। धणी बीरा की, धणी बीरा की बात। ना, ना, कौन तीसरी वो बात तू छोड़, तू म्हारे इज्जत के बेइज्जती के बारे में छोड़, वो मैं अपने बालकां ने आप समझा लूंगी। फिर म्हारी बहू ने भी तो गलत बोला थी। तब बेबे थारी बहू के पतासे बांटे थी? थारी बहू भी तब। थारी बहू के मुंह में बोल गई मैं, मुंह में बोली। डट जाओ, डट जाओ। पराये की इज्जत ना तारया करते। ए बेटा, चुप हो जा तू। इसी है तो तेरी माँ, अरे शायद तू भी। ए बेबे, पीस रखा यार, ये तेरा हर्रा डांडी, हर्रा डांडी। ए बेशरम हरामजादी, इसी बहू तो निर्भाग किसे का भी ना हो। ए बेबे। खप्पर भरनी भाई रोई, इसी तरह की पाछा छापा ला करी। अरे इसी इनका लावेगी। जा। ए बेबे, दबले, दबले। हाँ, कोई ना। अरे। मार पाड़ दिया बिना बात। देखो, बात हुई है। अरे। हाँ। माड़ी मोटी शर्म लिहाज रह रही है, कोनी रह रही? क्या हो गया इबे? थाने में भी ना पाओ इतना रोला तो। तो के करूँ, के मैं अपनी सीधी सी कराऊं? मेरी के गलती है? सारा करा धरा इससे का है, इससे ही सोच उल्टी हो रही है खामखाई। पहले तो तन्ने तेरी बुआ सर पर बिठा लिया, हैं? तो सर पे यो दिन देखण खातर बैठा हूं था के मैं? अरे मैं तो न्यू सोचूं था, कम से कम बसारा हमारा ठीक ठाक या राजी रही रहे, चाहे क्यूकर भी रहो। राजी रहण लाग रही, तेरा सर में मुतण लाग रही, इस तै फालतू के राजी होगी भाई? कह ले भाई, हैं? छोटा है तू, कह ले। छोटा तेरी भी सुनूंगा, सारे को भी सुनूंगा। राखी। लत्ते धोण की कहा था जिब तो ना भाई, इस पर कोन्या धुवै, जिब तो बनाया करदा रील इंस्टा पे। आज इन्हें उड़ै ले जाऊं भैणी, आज ले जाऊं रोहतक है, आज इसके मामे बुलावां, आज इसकी बुआ बुलावे सै। अरे तन्ने खाली चट्ठे इसका गला है ढांड के ने, जायद दे दी कमीन तन्ने तेरी। अरे जब लुगाई राजी रखना, काला नाग खिलाना हो है, मैं न्यू सोचूं था, भाई क्यूकर भी बाहर जाके, हंडा के, फिरा के, खुआ के, प्या के, राजी रही रहो। मन्ने के बेरा था यो दिन दिखाओगी। अरे बता, जिंदगी घणी ए पड़ी है, आगे के बेरा के करेगी भाई, ओटनी पड़ेगी, फेरे ले रखे हैं, के करूं? किम्मे कोनी ओटण की जरूरत है, सास वाली का दो उठदे मारया कर, दो बैठदे मारया कर। ओ भाई रहने दे, लुगाई के ऊपर हाथ ना ठाया करते, मन्ने वो मुंह तो बतेरी कह दी, यो काम और करवा दे तू। स्वामी विवेकानंद बनने तो रहने दे, अरे चंडाल का बाप धोरै फोन कर दे, समझ में आई बात है, ताए दे ना करता है। जब टाइम आओगा ना, फोन भी कर दूंगा और बुला भी लूंगा, और जुकर मन्ने करना होगा, न्यू कर लूंगा, तू भड़क मत ले, अपने काम तै काम रखा कर। तेरे बस का कोनी किमे, तू करेगा चौथ है। छोटा बड्डा ने बोलण की तमीज नहीं। अरे इस दिमाग हैं? किमे काम बता दे उसका किमे लायक नहीं। भाई। अरे इस घर में सीर म्हारा भी होगा। हाँ, हाँ, सिखा ले, सिखा ले, धक्के मरवा दे, धक्के मार देगा ये मेरे। देख्या है ना बेहुदा किते का। मेरे गेल फालतू जबान लड़ाने की जरूरत नहीं है, यो सुनेगा तेरी। तुम्हारे बीच में बोलण की भी जरूरत ना है, तेरी नहीं सुनूंगी एक तलाक, इसके ब्याह रखी हूँ। आई बात समझ में? कड़ै आंगली दिखा दिखा के बात करे है। हाँ, जब कुछ ना कहता यो। लाग रे कहण यो, उल्टा सीधा लाग रे बोलण मने। डट जा करने। के डट जा, हैं? इस तरह कंधा कोनी, उल्टा मने रुका डट जा। तू चाल ना अड़े तै, देख रे तेरे बरगे 360 हांडे हैं। वो क्यों हांडे है? मैं बर्दाश्त नहीं करूंगा भाई। हाँ, बाबू, जब मैं कहने लाग रहा, तेरे पहले मैं क्या करेगा? क्या करेगा? हैं? बर्दाश्त नहीं करूंगा। अरे, थारे घर फोन, ले, समझ में आ गई? फोन मिलाओगी तो ये। हाँ, मिलाओ। बापू ने बुलाओ, तेरा बापू ने बुलाओगी, बता दे। पुलिस ने भी बुला जाणो। फालतू मत बोल, चलो। ये डट लेने। डट रहा है, किम क्या है? इनकी वजह से घर पाटेगा एक दिन मेरा, नाश करवाऊंगे ये। तू अपने आप करेगी अपना नाश, यो क्या ना करेगा? बकवास करने लाग रही दोनों रे। मन्ने लाग रहा कहने। हाँ, तन्ने कहूँ हूँ। मन्ने क्यों कहे? फिर इन्हें कहना है, यो क्यों कहूँ भाई हमारा यो? तो मेरा ना लगदा साला भी। मैंने को मैं मारवा चढ़ा के बे, बहुत हो गया तेरा। लाई हाथ, तड़े भी न्यू दंगाला था तू। मैं मारूंगा, मैं मारूंगा। जब मन्ने ठा दिया तो क्या इज्जत रह जाएगी तेरी? तेरी खोपड़ी में बड़ के रहा है, ना बता दे। कोई बात ना, एक बार एकले में फेटिए जब बताऊंगी तन्ने मैं। हाँ, तो जान है। हाँ। 360 हांडे तेरे वर्गी। ना मिलेगी कोई। चली जा, ना ऊपर तै बगा दूंगा, जाएगी कलाकृति। देखिए ना इतनी हाण में। अरे भाई, क्यों सिर होया करे? या तो सिर होती हांडे है। मैंने कहूँ, जब तेरा किमे हो गया ना कि मैं लांछन ला दिया, बात सुलटण में नहीं आओगी, मैं तो फिर भी सुलट लूंगा, तू बीच में मत बोल्या कर। मैं चुपे नू रह गया, कह कोनी थी 112 बुला दूंगी, ना तो इसका इब्बे धरू है मैं। डट जा अंगद, डट जा, डट जा। 112 डायल करते तू आधी गोबरी बारणा बगा दे है, देखे ना इतनी हाण में। मैं डटे नू गया, ठीक है, जाड़ भले इसकी कदे नौकरी नाकरी लाग जाएगी। खा ले टूक टाक, चला जा भीतर ने। क्या दिमाग खराब। ये तो ठीक काम करा भाई फोन यो। कितने रुपए की घली डिस्प्ले इसकी? 18 सौ की घली है भाई, यार अगले ने गारंटी ली है पूरी। अच्छा। और? फिर तो ठीक सै। मेरा जानकार था ना वो दुकान वाला। बाकी तेरी घरआली गेल बणदी कोनी के तेरी, नू किस तरह राखी जा तने वा? अरे उसका बेटा, किस छेड़ा छेड़ दिया तने? बेरा कोनी है बेचारा। उसका दिमाग खराब है भाई, शायद तने बीरबानी है, बेरा दसा है। ना यार, न्यू होया करे, ब्याह तो मेरा भी हो रहा है यार। छात पे देखो तो छात पे लड़ी जागी, 24 घंटे क्या, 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 क्या घर में कैसे रखा हुआ? भाई, सारा रोला समझ का है। अरे अपना घर बसाना हो जिसने, वा चुपचाप भी बसावेगी, अर जिसने उजाड़ना हो, वा न्यू दंगा लाएगी। के कर सके हैं? धमका दिया कर थोड़ी मोटी। अरे मेरे जितनी तो कोई धमकाता भी ना होगा। यो गला देख, न्यू धमका धमका के पाट रहा हमारा। बेटा, इसका कसूर कोन्या। आए इतने पाछे तो बेरा ना उसकी माँ ने संस्कार दे रखे हैं कि ना दे रखे हैं। एक देखिए हमारी गऊ, आज ताई इतनी हिम्मत नहीं, अक गेट तै बाहर, अक मेरे स्यामी बोल जा, अक छोरा बैठा हो, जब इसका न्यू हिम्मत हो, अक न्यू कह दे, अक यो काम न्यू है। मतलब नहीं बेटा, जबान नहीं पाड़ा हमारी बहू। ले तो फिर मैं तो तेरे रुपये लेके दे दूँ, ठीक सै? ले आ भाई, रुपये तो देख घर तै लाग रहे मुकेश, बाकी तेरा इमरजेंसी में काम आया था मैं तो, वहाँ तो कई दिन में आओगा, इतना फोन तो ठीक हो ही जाएगा, यो तड़के ही आ लिया। अरे बेटा संजय, एक बात कहूँ हूँ, देख अपना घर बसाण तई जै किमे बात टालनी पड़े ना तो वा टाल दे, वा राजी ना है तो तू मत आया कर। मैं मुकेश ने भी कह दूंगी किमे काम होगा जब तन्ने ना बतावेगा, और किसे पे करवा लेंगे हम। किसी बात करण लाग रही है काकी, न्यू तो फिर वा रहेगी, सारे गाम में बोलना चालना सब कुछ बंद करवा देगी वो हमारा, हैं? उसके हिसाब से चालन, जित वा कहे उड़े जा, जित ना कहे उड़े टाल मारे, न्यू ना होया करता। ना देवर, माँ सही कह है, अपने भाई आगे कोई जिक्र ना करिए। जिस तरिया तेरी बहू कहवे थी ना, गाल में गाली बक्के थी और सारे कोतक करे थी, उस आगे कोई बात आगी ना, वो तो ऊँ भी लफंडरा में बैठे है, के ते के बात बन जा, कुछ ना बेरा लागे। उसकी तुम इतनी चिंता ना करो, हमारे घर का मैटर है, हम अपने आप देख लेंगे। घर का मैटर तो जब है देवर, वा गाल में रुक्के मारे थी, गांव के भी नू सोचते होंगे मेरे में कमी रही होगी, जब इतनी बात बढ़ी है। ठीक है बेटा, तेरी भाभी। अर राड़ तै बाड़ अच्छी बेटा। न्यू कहा करे, एक चुप्पड़ सुआ ना रावे, तू टाल कर दे, के मना दे रहे इन बातां में। तन मुकेश तै बतलाना, तू बाहर बतला लिया कर। ठीक सै काकी, जुकर तमने ठीक लागे, बाकी उसकी तो चिंता तम करियो ना, उसने तो मैं अपने आप देख लूंगा। बाहर मिल लेंगे, कोई बात ना। बाकी मुकेश का अर मेरा लाड तो आपने बेरा है, छोटे छोटे इकट्ठे रहने लग गए थे हम। जब बात कहूँ बेटा। मामा, कैश तो जमा ही खत्म कर दिया तुमने, 500 रुपये पड़े हैं, बता। अरे कोई ना, फिर दे दिए। के तकाजा मान रहा। चल, अच्छा काकी। जरूरत हो तो बेटा, 200 एक रुपये मेरे धोरे हैं। ना, बचा लेंगे। ठीक सै। जी, गलती तो म्हारे छोरे की है। जब अगले की बीरबानी नाटै है, तो किसे के घरां जाणा जरूरी है के? सारा बेगन तो आड़े तै शुरू हो रहा है। तो ठीक सै, उसकै ना पसंद थी तो टाल कर दे। हाँ, इब ये चोचले क्यों करण लाग रहा है? अर चौधरण, तेरे पै ना समझाया जांदा हो ना, तो ले मैं समझाऊंगा उन्नै, बुला, कित सै वो। तू तेरी बेटी नै भी समझा ले, के दिक्कत आ रही सै? अच्छा, सिखा लिया बाहर की बाहर, फिर भीतर आण की क्या जरूरत थी? बाहर की बाहर चले जाओ, हैं? फिर आगी तो बात कहवैगा बेबे, इसी के बात करै सै, तन्नै जाम राख्या छोरा। हाँ, तो छोरा जाम राख्या भाई, पर गलती सारी छोरे की सै। बहू की बात ना मानैगा तो बहू तो कहवैगी। ले भाई, पहली माँ हिंदुस्तान में मन्नै इसी दिखी सै कि बेटे की बेर कोनी लेंदी। ले भाई, के होता जी, गलती कर राखी सै तो करे, मानने का क्यों नहीं हो गलती? क्यों पजामा में लिकड़ै सै? अपनी बेटी नै समझा ले, बढ़िया रहेगा। ते पौआ सामने दे रहा है, गलती तू तो अंबर में लाग रहा होगा। लाग रहा सूं मैं तो। हैं? मेरी बात सुन, समधी गेल्या के मैं लड़न की जरूरत नहीं सै, ठीक है? पाणी है, मेरी ए भीत में मर रहा है। मन्नै बेरा है। तू इसकी क्यों सुणै, इसकी भी सुण ले। भाई रे, मन्नै अपने खोटे सिक्के का बेरा सै, वो किसा अर किसा ना है। जब म्हारी बहू में कोई ऐब नहीं, मैं किस तरह खोट बता दूंगी? ऐब क्यों ना माँ? वो है ना, मन्नै आगे तै बुलाया करते, आजा भाई, चाय पाणी पी के जाइए। बारणे आगे लिकड़ूं सूं, जब भी ताने ए मारै हैं। गू खाण जाया करता। क्यों जाया करता भाई? इस गाम में जिनका भी जिन गेल्या भाईचारा है, वो सारे गुआ खांते हांडै हैं। अरे मेरा मुंह मत खुलवाओ ना, के कह दूंगा। बोले, क्यों मन की मन में राखै? खोल ले ना, कितना खोलेगा मुंह? मैं बाट ए देखूं सूं। हाँ, तो पूछ ले ना इसके, ब्याह तै पहले भी किस किस गेल के के चक्कर थे? अच्छा, ब्याह तै पहले तू अड़ै नू ही देखण जा रहा था मेरे चक्करां नै? अरे, एक एक स्क्रीनशॉट है फेसबुक पे, बता ना संदीप कौन है। अरे, चोर की डाली में तिनका तो आपे दिख जा है, दूसरे मुल्लां नै आपे घालण लाग जा वो। अरे बात है। तो अगले दिन तकिए नीचे फोन पाया था, सारे स्क्रीनशॉट ले रहा हूँ, कदे न्यू फद्दू मान लियो। एक मोनू, मोनू है, कौन है? पूछ ले, वीडियो कॉल पे बात हो रही है रात में 12 बजे भी कई बार। देख ले छोरा, बेवकूफ कौन है, ठीक। अरे इसकी बुआ का छोरा है, देख ले। तू भी इसे की बड़ बोलने लग रहा है। मनदीप है, मनदीप है। संदीप का जिक्रा कर रहा हूँ मैं। अरे गू खाणा तन्नै लाम्हा का ना, मेरा कौन सा केस है? लग रहा है छोरे बोलने। क्या था? उल्टा बोला है। हाँ, न्यू क्यूकर मारै छोरा, कोई बात हुई है? गलत है यार। उसने खोकन है। तो गलत कौन है मैं? जब बता। चपड़ चपड़ बोलण लाग ये छोरा बता ना, स्क्रीनशॉट ले रखे सै। गलत नहीं। तू बेटा एक काम कर, हम छोड़ता है कोनी, मैं उठा अपना झोला। ले जा। इन्हें भी मेरा पाट है। क्या तो ले जा? ए, मेरा बहू हो ना, मैं राखूं कोनी एक मिनट भी। चुप रह ना, मेरे घर का नाश करवावैगा के बेटा? क्या का नाश हो था? और नू पसा भी कोन्या। ये डाल ना, चौधरी मैं कति नहीं छोड़ूं ही बुरे। एक बात बताओ। यो पौआ हाँ ब्याह लेगा ही ना फिर। मेरी बात अरे घणे रिश्ते आवैं सैं। हाँ, अरे मैं करवा दूं। छोरा देख के सुथरा सै। छोरा देख। चल बाबू, देख छोरा। हैं? चल बेटा, आजा। पड़ण दे ना। अरे जाण दे रे, मुश्किल तै पांडा छूट्या सै। संदीप का रह लिया तू। हाँ, रह लेगी। ये सत्रह तो पांडा छूट गया, हो गया, गया मैं ना, यो करण आए थे के तमाशा कर दिया छेड़ा। उससे क्या टूट गई? ये सही करया सै। क्या सही करया सै? बता। मेरे ढूंढ का नाश कर दिया तुमने। मन राह करी थी ना, और तेरे तै किसने कही थी ये बुलाण की? क्या इसकी गलती? आ, या फोन, आ, नू बता। ना। फोन ना भैया बतलावै है, और ये किते गाम में चली गई तो काला मुंह हो जाएगा। आ, क्यों म्हारे ही बट्टा लगवाओ सो तो? आज तो के कोनी रवा गया। किसके बालक स्याह सैं, न्यू तो बता दे। ठीक है। तेरे बालक स्याह सैं के? मैं तो ठीक सै। किसे के चिट्ठे पत्रे तो उघड़ जा, किसे के दबे रह जा। ए, किसे का अड़ोस पड़ोस में काम आ जाए तो क्या हो गया? ए भाई, मेरी बात सुन। तम ठा के पूंछड़ा भाज्या ए, इसके कहणे पे, हैं? वो बाहण का बेरा लेण ना आओ, वो कदे बार त्योहार ने फली लेकर ना आओ तम। आ जाओ तम मटकते दोनों के दोनों। 70 साल की होगी, तेरे सीधे पुंचावां की बे, बतेरे पुंचा लिए। छोरा ने फोन कर दिया था तो हम आ गए। ई छोरे की माँ बना के तू। क्यों, छोरे में के कमी सै बता? मन्नै पाल रख्या है, ओड गोड मन्नै कर रख्या है। इसके तो चिट्ठे पत्रे मैं जाणू हूँ। छत्ते पे लाग्या रहा करता फोन पे। हाँ फलाणी, हाँ धिकड़ी। अरे रहण दे, दूसरे की दीखगी, दूसरे की लगी तो भीत में, अरे अपनी लगी तो ईख में। ए, थोड़ा घणा बात कर ली, इसा छोरा कोन्या। हाँ, तो फिर थोड़ी बहुत उसने बात कर ली होंगी तो के बिजली पड़गी, मैं तो पहले करी होंगी। ए, उसका तो नाम बताओ, कहिया के? अरे इस गेले रे, अरे तू बता, तम आगे तुर्रे बांध कर ना, कढ़वा दीवा करता है। इब न्यू बता दे, मेरे इसने कौन ब्याहवैगा? ए भाई, न्यू कह देंगे। पत्था ही जरूरत रहने दे, ठीक हो गया। आ, तेरा औलाद भगवान की दात चांद सूरज सै, रिश्ता अगले लगा दूंगा, अच्छी बात करे है। अरे आई हुई तो डटी कोन्या मन्नै। उसके लक्षण कोन्या डटण के। अच्छा, तन्नै के बेरा भाई उसके लक्षण कोन्या? बीमारी कटी सै माँ, मन्नै बेरा रहा सारा, मेरे भी सर के ऊपर को जा सै। बीमारी आले धो गया तेरा। ठीक है। बस है, ये तो मान गी होगी। मैं तो के मैं नहीं मान रही भाई रे, जब मैं बुलाऊं ना तो आ जाया करो मेरे बीरा, और ना तो है ना बेशक ना आया करो, थारी बाण थारी ओड़ तै मर गई। आओ, आओ, क्यों ना ए, या बात का है ना, ये छोरन जिद्दी बांधी ना, मैं तो पहले तेल चढ़ा के राजी कोन्या, और इसा ही छोरा करत ले, मान तो कौन करूँ था, ले ले तेरे 100 रुपये ले, और कोन्या हूँ तेरा आगत है। हट, ये डाल के बेकार करे। मर जा तो बढ़िया माँ। फंसा दिया ना। एक बात सुन लिए, दाग पै भी कोनी आऊँ, आगे तक उसको तो मर्जी चाहे बेशक। मामा, मेरी बात। हाँ। पंचायती आदमी सै माँ, तन्नै खामखा बताई। भाई रे, बात करया कर, सांग काढण की कोई जरूरत नहीं सै। पंचायती होंगे, अपने घर में होंगे। मेरी तो पंचायत खराब करके चले गए। 52 गाम में पंचायत का प्रधान बना रख्या सै, यो ना बना रख्या, पुच्छड़ भी। बना क्या कौन रखा? हाथां तो गोत गिणवा दे 20 गामां के, तो कुण कित आके बस रहा है, किसका कुण मरया, किसका जिया, सारी खबर रह सै। मेरे तो बहू इसी तीन सै ल्या दे रिश्ते। मेरे तो सारयां नै मार गया कन। मार गया। ठीक, मेरी तो बहू गई ना, मैं तो सब के गया। ए ले। बीमारी काटी सै तेरी। ना, मेरा किमे नहीं कट्या भाई, मेरी बहू सौ की सौ, अर मेरा बेटा नालायक कुत्ता। माँ, तू रहण दे, तेरी आंख्यां पट्टी बंध रही सै। ठीक सै बेटा, बहुत बढ़िया काम हो गया। इब न्यू करियो, अपना पोइयो और खाइयो। भाई, मेरे पै तो आंगनबाड़ी में काम होगा बस, मेरे पै घरां का काम नहीं होगा, बस सीधी बात सै। कोई काम वाली रख लेंगे, 4000 रुपया में रोटी पो के जागी, लत्ते भी धोगी, सारा घर की सफाई करेगी। हाँ, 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 पैसा आले सो ना, मोल की रांडां रोटी पोवेंगी थारी। ठीक है, मैं भी क्यां के हाथ नहीं लाऊं। या भी बात रही। ठीक है, या कदे न कदे छो में मेरे बाकी में कही जावै रे, मेरा काट में पां दुआ दे रे, ठीक हो गया, थाने का नहीं बात जाती बार बार में, कौन जमानत करवावै रे? अरे, खड़ा हो ले अड़े तै, मैं छेत दूंगी तन्नै, खड़ा हो ले बस। आए बेटी, के देखण लाग रही, कितनी हाण हो ली? माँ, ले गया उसका बाबू तै, गई वा तै अपने घरां। ए, कटी रांद उसकी तै। सांस आ जाएगा, उसकी सासू बेशक दिखावा मेर लेवे थी, फांसी तोड़ रखी थी, अर चैन तो छोरे नै आ गया बेटी, चैन तै रोटी खा लेगा। या तो बात तू ठीक कह माँ। अर मैं तन्नै कहूँ बेटी, इसे निरभाग माँ बाप जिसके हों, इसी औलाद पाओगी। उसका बाप तीसरे लेके गया हा जाण कन, उसनै बेहूदे नै न्यू शर्म नहीं आती, डाढ लाण खड़ा हो तीसरे दिन मेर लेके नै, अक रै बसा लेण दे घर, ब्याह दी थै दी अगले घरां, क्यों मेर लेवै वो? वा ए तो बात सै माँ, वा भी तो अपने उसमें चाले है। अर सुन, दो बा बैठाई, जब कुण सा पाछे तो वा परले पन्ने में हूँ ना के गाम की, न्यू बतावै थी, अपनी भाभी गेल्या इतनी उपरातली की रहे अर अपनी माँ गेल्या अच्छी भुंडी बोले है। उसकी माँ नै दुख पांती नै पिछली बार तो न्यू ताई थी, इबकी बार क्यूकर जस गेरेगी वा देख। फेर इसी इसियां नै कौन ओटे था माँ? या अपने सासरे में हाथ ना लाती काम के, उड़ै तो या जब लावेगी। बेटी, न्यू क्या करें, काम तो कोई थोड़ा कर ले अर कोई घणा कर ले, पर बोल तो ढंग तै ले आदमी। किसे गैल भी बना के ना रखती। देवरां नै तो वा न्यू घुरखी घाल घाल बोल, पड़ पड़ खाण नै आवै है, अर ना वा पड़ोस में किसे गेल्या बना के रखती। सब गेल्या तो भिड़न नै तैयार रहे। फेर माँ, पड़ोस में अर देवर गैल तो वा जब बनावेगी ना, वा अपने लोग नै ना मानती किमे। कत्ती ए बेशरम बेहया है बेटी। कोडां नै उसकी इज्जत तार के खड़ी हो जाए गाम में। शर्म तो सै कोन्या बेटी, बेशरम आदमी आगे मिले न्यू क्या करे, जिसकी उतर जा लोई उसका क्या करेगा कोई। कर दी कुत्त्यां नै दुखी मैं, हरामजादे। राजी ए कोन्या अक म्हारी माँ नै सांस मिल ले। माँ तो जवान सै, 16 साल की लौंडी आ सै, कर लेगी काम। के बिगड़्या? देख ले, के बिगड़्या कुत्ते का, हैं? ए, पटमेली तार संजय की माँ। हाँ। भर ल्याई बेबे पाणी? हाँ, भर ल्याई। बेबे, मैं भी डांगरां नै पाणी प्याण जा थी। बे, मन्नै तो बूझी नहीं तेरे पर। तू के करण जा, के ना करण जा। मन्नै सोची ले बता दूं के बात होगी बारणे। मैं न्यू कहूँ आई नहीं है के बहू? ना, कोन्या आई है। आए को सुत्ती है निरभागा, बैठ गई जच के। मैं बताऊं, फालतू बात करण की जरूरत नहीं है। थारे दिए दिन सही है, थारा ए बोया बैगन सही हो, थारा ए करया नाश सही हो, समझ गई? ए जीजी। हाँ। एक आंगली दूसरे के ना करे ना, तो तीन अपने के। तू इन बातां नै छोड़, ग्रंथ की बातां नै छोड़ तू। तीन किसके ना जा, अर चार किसके ना जा है। छोरा जब तो बाड़ दिया ओबरे में, बाड़ बाड़ के, बाड़ बाड़ के छोरे का सत्यानाश ठा दिया। सही कहे जीजी, कति सही कहे तू तो। ना दूसरे के बालक नै फोन कर करके क्यों बुलावै है? मैं ना बुलाती किसे कुत्ते नै। ए, वा पहले भी गट के गई थी दो तीन बे, इब के नए काम सैं उसके? बेबे, म्हारी तो जाएगी। जाएगी तो भर ले पानी। हाँ, तो भर लूंगी, तो तेरे ते ही नहीं कहण आई ना। न्यू, मैं न्यू कहूँ, तेरे ते ही नहीं कहण आई ना। फिर क्यों बिरड़ बिरड़ करती आवे थी? एक बात बता, मेरा मुंह, मेरी चाल, मेरी टोकणी, तेरा के लग गया? पड़का फूट जाएंगे बुढ़ापे में। फूट जाण दे, फूट जाण दे। बहू नै ले आऊंगी, चिंता ना करे, वा आवैगी रे। आ ली वा। हाँ। छलंगरी। छलंगरी, तन्नै लागे है। किसी अभी कोना, जिस दिन छोरे का माथा चावण लागे थे ना, उस दिन फुटे थे म्हारे ते के ते। तू माँ सै उसकी कि मैं सूं? ए माँ, माँ बराबर सूं। तू किसकी माँ सै? तलाकण आली। हाँ, जिस दिन तेरे चिट्ठे पत्रे पाड़ूंगी ना, ए, तू जा, न्यू कहा करे, बिटोड़े के मुंह में तो कोई सै उस दिन किते मुंह लुकोण नै जगह नहीं पाओगी मेरी भाभी आली नै। इसा उधम तारूंगी, कड़े न्यू सोचे है अक मेरे करतबां का किसे ने बेरा है कोना। ओ घणी बदकार, बेशरम कुतिया। माई, माँ, रोटी घाल दे ना एक बारी। मेरे जीजी ऐसे ना रुआओ, समझ गया? बहुत हो ली है। अपना पो ल्यो और खा ल्यो, नौकर ना लाग रही थारे बाप की, ठीक? दो टिकड़ियां में आंसू आगे माँ, के जुल्म हो जाएगा, पो दे बता। इसा के चूरमा मांग लिया मन्ने? टिकड़े टिकड़े पोऊं हूँ, हैं? तड़के लागो और फोनां में अपनी इसी तिसी कराण। एक जणा टीवी से का के बैठ जाएगा, एक फोन ने लेके बैठ जाएगा। सारा दिन मां हांडी जाओ बेटा। माँ, काम नहीं करां। भाई, काम करो ना, अपनी पो के भी खा लो। हेमलता के बस का नहीं सै कुछ, अपन उठा दिया अपने हाथ, बस सीधी बात। फेर के? हैं? तू तो बोला ही मन्ना, नास जाणा है तू है। तो मेरी क्या गलती है? आंखें देखे अच्छा नहीं लगता मन्ने तू। हाँ, तन्ने तो वाए लागा अच्छी। हाँ, लगा है रे, लगा है। उसने सिर पर धर के नाच जे। हाँ। मैं के तेरा सूं? माँ तो नू चाहवै भाई, दोनों भाई तो नाक रगड़ां उनके जाके ससुराड़ में, ठीक है, और मामा खंड का तार के धरूं उनके पायां में, हाथ पां जोड़ के लियावां उसने, हम ना लियावां माँ। तेरी बातां में मुंह ते जितना स्वाद नहीं आंता, मत ना बोल इतना तू। रे कुत्ते, तेरे करे होड़े हैं ये, तू है क्या दीन का कोन्या? मेरी भी सुन ले, मूल नहीं जा, अर ना ल्या मैं। मैं ले आऊंगी भाई। बात सुन ले माँ, जब वा इस घर में बड़गी ना, मैं गोली खा जाऊंगा। हाँ तो खा जाना। बहू तो इस घर में आवेगी और बहू भी वही आवेगी। बेशक खा जा। यो ए गोली खा जाए, फिर किसके लिए आओगी माँ? तू क्यों इसे खामखाम जुल्म कर रही है? अरे खा जान दे, इसे छोरे किसे काम के ना है। और मैं तन्ने कहूँ, गेल्यां गेल्यां यो शुभ काम तू भी कर ले। क्यों, तेरा ब्याह तो यो होण कोन्या दे। तो जब इब तो हम दो मरेंगे, तू रहन लाग जा ना उनके, कोसे ने भी ना मरना पड़े। क्यों रहन लाग जा? जब तन्ने अच्छी इतनी लागे वा। ना, एक एक ईंट, एक एक रोड़ा अपनी मेहनत ते बना रख्या है, समझ गया? रोड़ा ना छाती धर के ले जाएगी क्या तू? कदे न्यू जीना ना देती। आज तू कोठियां आला हो गया, बंगलियां आला हो गया है, और बहू बाबत थारा रोना पड़ रहा। क्यों भाई? तो अंदर घेटी में गूठा दे दे मारे। अरे ना बेरा था इसी औलाद लिकड़ेगी, ना दे दूं गूठा तक के बड्डी बात थी। जब इब तो मैं गोली दे सकूं, तो जब गूठा नहीं दे सकूं? वो दो दे ले लुगाई तो बढ़िया लाग गया, ना हम फद्दू लागां सां। सो भाई फद्दू। न्यू बता माँ, तेरा कौन सा जादू कर रखा है जो उसका प्यार का भूत तेरे सिर पर तै ना उतर रहा? भाई रे, मेरी जिसी भी सै ना, मेरी बहू सै। हाँ, वा तो तेरी, हम बिराणे। भाई, तम तो क्या कलायत के पहले भी ना थे, और इब भी कोनी। और वा तो होगी सब क्या है जोगी। हाँ। ओ भाई। भाई। हाँ। वो कर ले, गंठे टमाटर काट ले, मैं चावल ले आऊं, नमकीन चावल बना लेंगे। हाँ बेटा, बना लियो, थोड़ी मिर्ची भी दे दियो। थोड़ी सोयाबीन भी ले आइयो, उनमें गेर के खा लेंगे, और क्या करें भाई। फिर उठ लियो, क्यां की बाट देखो? उठ तो ले, राम तन्ने ठा ले तो म्हारा तो स्वर्ग में साझा हो जाए, इसी बात होण तो बढ़िया ना। हाँ, कोई बात कोनी, यो तो बखत बतावेगा कौन उठेगा, तू उठेगा कि मैं उठूंगी। जा, कर ले अपने। नमकीन चावल खाओगी? ना, मन्ने ना खाने। औलाद का कोनी पेट भरया जांदा माँ तेरे, बता। अरे जा ना तू, बावली बूची। गंदे किते के, ये औलाद सै रे मेरी, हैं? घर का नाश ठा के देख, चावल रांध रांध खा, नमकीन ल्याऊंगी कुत्तो, उसने ल्याऊंगी, ले जाऊंगी मैं। भला हो बेटी तेरे बाबू का, भेज दी मेरी गेल्यां। हैं, मैं तो सच्ची बताऊं, डर हो रहा था। मैं कहा, के रात भेजेंगे अक ना भेजें। तो माँ, तू भी उसते ऊपर तै होकर ले आई मन्ने। क्यों लेके आओ थी? इब वो बोला तो है था ना मेरे ते, मेरी हळवी करवाओगी। बेटी, कुछ ना है, ये तो दो दिन के चोचले होया करें। आप बोल पड़ेगा, कित जागा बाहर के। तन्ने न्यू बेरा है, जिस दिन की जा रही हूँ, उस दिन के फोन करूँ हूँ, नंबर तक ब्लॉक कर रखा है मेरा अगले ने। तो पड़ा रहण दे फिर, मैं सूं ना तेरी गेल्यां। अर बेटी, पीहर में तो नहीं बाज्या करती, तेरी ओड़ तो भी सोचना पड़ा है मन्ने। ये तू न्यू देखा ना, आड़े भी 10 लोगां ने बात पै रही है, और उड़े भी 10 कहते होंगे जरूर। यही बात सोच के तो आगी मैं। हाँ, ठीक करे बेटी तने, तने मेरी इज्जत राखी ना। हांडे दूसरी रांडां की बकाई में यो। तो कुत्ता सै ऊपर खाना है, इसी सुथरी बटवा सी बहू ने छोड़ के वो हांडे तलाकणा के। मेरी भाभी आली दिखती कोन्या ना, बता दे, देख ले आई चंडो। हाँ, न्यू कहवै आवे कोन्या। क्यां तै ना आवे, घर कोन्या मेरा? बतावे कोन्या। हाँ। जै तो मेरा घणी आग लागी, मखा तलाकणा तो इन्नू दिखाणी सै, आगी। ठीक है, या रवेगी इस घर में इब। ओड़े तो मेरा ऊं भी जी ना लागता माँ, तन्ने भी बेरा है इस बात का। बेरा बेटी। अरे इब किमे कहवै ना परमा। हाँ। तो संभाल लिए अपने ने। चिंता ना करे, मैं सूं ना, अपने दम पे ल्या रही हूँ। बोलण ते दे, इब कने जाबड़े नहीं टूटेंगे, इब कने पिंडिया के गिट्टे टूटेंगे। तो मार ले रुक्का। हरीश। ए हरीश। हाँ माँ। ओ संजय। हाँ। आजकल आप वीडियो तो सारी देख ल्यो हो, पर चैनल ने सब्सक्राइब नहीं करते। नीचे ये काले रंग का बटन है, इसने दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा।